हाँ जी, गुड मॉर्निंग सारिआं नूं, सति श्री अकाल। तो जिदा कि तुहानूं पता, रूटीन दा अपना जो भी सीगा ना हो चुकिआ गा, तो रूटीन दे कम काज खत्म करके हुण टाइम आ गया गा, मतलब असीं नर्सरी जाणा गा। तो तुहानूं आज सवेर दा फतखा सी बाबा जी दा, सारिआं नूं की हाल चाल है, ठीक हो? कैंटी होणगे तो फिर आपां चलिआ हुण मतलब नर्सरी, कुछ प्लांट्स आपां ने घर दे लई लैणे आ, ते इक आपां बाबा जी उत्थे लगाउणा गा। मम्मी कहिंदे वी धार्मिक प्लांट लाउणा चंगा हुंदा गा, सो आपां पहिलां उत्थे चलदे आ, ते उत्थे चल के तुहानूं विजिट कराउणे, ते उस तों बाद खाणे पीणे आ, फिर मिलदे आ। काफी अग्गे तक आ, मूं पहले एक वारी देख लो, फिर देखो भी लेना की आ। आओ तो ऑक्सी प्लांट तो बहुत हो आगा, वो तो एक लाओ तो किन्ने सारे हो जाते हैं। हाँ देखो जड़े आ वाले लगे हुए ने, मुँह टोकरी है ना। वाओ, आप पहुंच चुके हैं नर्सरी। और देखो उन्होंने वह भी लगे हुए हैं मैंगो बूटे, छोटे छोटे दिख रहे हैं। बैक कैमरा करके इधर भी काफ़ी ज़्यादा लगे हुए हैं प्लांट्स, इधर कि लगिया हुई है वो वाली बड़े वाले दरख्त, क्योंकि आप बाबा जी के फल फ्रूट वाला बूटा लगाना गा, है ना। तो आप पहला वो देखा, फिर बाकी आप देख रहे हैं बैक कैमरा करके। अमरूद आ गई, अंब इधर फैकड़ी, वाओ एक टाणी ला दो किन्ने सारी पंजे ने। हाँ जी, अच्छा बाबा जी लाने के लैके आना फल वाला। हाँ भी सोने नहीं है ना पैसे। अमरूद ਦੇ ਜਿਹੜੇ ਅਮਰੂਦ ਲੱਗੇ ਹੋਏ ਨੇ ਇਹਨਾਂ ਦਾ ਵੀ ਐਵੇਂ ਹੋਊਗਾ ਨਾ। ਅਮਰੂਦ ਤੇ ਜਿਹੜਾ ਆਇਆ ਨਵਾਂ ਅਮਰੂਦ ਆਇਆ ਹੋਇਆ ਇਹ ਉਹ ਦੇਖੋ ਧਰਤੀ ਤੇ ਲਾਇਆ ਹੋਇਆ ਕਿਹਦੇ ਵੀ ਪਏ ਨੇ ਪਰ ਇਹ ਹਾਈਬ੍ਰਿਡ ਆ। ਹਾਂ ਇਹ ਸੀਡਲੈਸ ਹੈ ਨਾ, ਤਾਂ ਕਿ ਕੁਆਲਿਟੀ ਵਧੀਆ ਹੁੰਦੀ ਹੈ। ਇਹ ਛੋਟੇ ਹੀ ਰਹਿੰਦੇ ਨੇ, ਇਹ ਛੋਟੇ ਹੀ ਰਹਿੰਦੇ, ਇਹ ਤਾਂ ਗੰਮੇ ਚ ਲਾ ਦੋ ਭਾਵੇਂ ਕਿੱਥੇ ਜਾਂਦਾ। ਅੰਬ ਵੀ ਗੰਮੇ ਚ ਲਾ ਦੋ, ਅੰਬ ਆ ਦੇਖੋ 12 ਮਾਸੀ ਵੀ ਅੰਬ ਆਇਆ ਹੋਇਆ ਹੈ। ਆਹ ਕੀ ਪਲਾਂਟ ਆ ਗਾ, ਉਹਦਾ ਟੰਗੀ ਫਾਰਮ ਹੈ। चमचा कली पा दो, कई बार कैल्शियम की घाट होगी ता करके नहीं बढ़ने आ पिया। अपने को किथे लगी हुई है? लगी हुई ऊपर फैल नहीं रही यार, उठी खड़ी है कैल्शियम। की देख रहे हो ना, ਇਹ ਤਾਂ ਬੀਜ ਕਲੈਕਟ ਹੁੰਦੇ ਨੇ ਮੇਲਾ ਦਾ ਕਿਤੇ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪੁੱਛਦੇ ਵੀ ਜਿਹਨੇ ਇਹਨਾਂ ਦੇ ਬੀਜ ਨਿਕਲ ਆਉਂਦੇ ਨੇ ਨਾ, ਜਿਵੇਂ ਫੁੱਲਾਂ ਦੇ ਬੂਟੇ ਨੇ ਅੱਧਿਆਂ ਦੇ ਬੀਜ ਨਿਕਲ ਜਾਂਦੇ ਨੇ ਲਾਸਟ 'ਚ, ਵੀ ਸਾਨੂੰ ਉਹ ਵੀ ਦੇ ਕਰਦਾ। ਜਿਹੜੀ ਚੀਜ਼ ਆਉਂਦੀ ਹੈ ਸੂਈ ਮੂਈ, ਹਾਂ ਇਹਨੇ ਹੀ ਸੁੰਗੜਿਆ, ਬਾਅਦ 'ਚ ਆਪਣੇ ਆਪ ਹੋ ਗਈ ਹੈ ਨਾ।
ਇਹ ਨਹੀਂ ਉਹ ਅਗਲੇ ਵਾਲੇ ਉਹ ਵਾਲੇ ਆਪ ਹੀ ਸੋਹਣੇ ਨੇ ਰੋਜ਼ੀਆ ਪਿਆ ਆ ਲਾ ਦੋ ਦੁਪਹਿਰ ਘੜੀ ਲਾ ਦੋ ਇਹਨਾਂ ਚ ਇੱਕ ਅੱਧੀ ਲਾ ਲਓ ਹੈ ਘੜੀ ਤੇ ਮੇਰੇ ਕੋ ਪਈ ਆ ਫਿਰ ਆ ਲਾ ਦੇ ਇਹਦੀ ਕੀ ਕਾਸਟ ਆ ਜਿਹੜੀ ਪਈ ਆ ਸੋਹਣਾ ਲੱਗ ਰਿਹਾ ਨਾ ਇਹ ਇਹ ਉੱਚ ਜਾ ਕੇ ਹੋਰ ਵੀ ਫੈਲੂਗਾ ਹੋਰ ਰਹਿਣ ਦੋ ਆ ਲਓ ਇਹ ਭਰਿਆ ਠੀਕ ਹੈ नहीं पैता है कौन है रसोनिया ना आई हुई है एक पिंक कलर बेबी पिंक हां जी ओके ठीक है जी एक येलो कलर भी आया हुआ गुलाब है ਤੁੱਪਾਂ 'ਚ ਰੱਖੋ ਫਿਰ ਇਹੋ ਕਿੰਨੇ ਵਧੀਆ ਬਣਦਾ ਇਹ ਕਿਹਦਾ ਇਹਦਾ ਗੁਲਾਬ ਹੈ ਹਾਂਜੀ ਨੂਵੇਂ ਦਾ ਗੁਲਾਬ ਵਿਜ਼ਿਟ ਕੀਤਾ ਹੈਗਾ ਉਹਨਾਂ ਦੀ ਆਪਾਂ ਨੇ ਖਰੀਦ ਲੈਣੇ ਪਲਾਂਟਸ ਵਗੈਰਾ ਲੈ ਲੈਣਗੇ ਤੇ ਹੁਣ ਆਪਣੀ ਨਰਸਰੀ ਬਾਰੇ ਥੋੜਾ ਦੱਸ ਦੇਣਗੇ ਵੀ ਕਿੱਥੇ ਜੇ ਪੈਂਦੀ ਹੈ ਕਿ ਰੋਡ ਤੇ ਕਿਉਂਕਿ ਮੈਨੂੰ ਇਹਨਾਂ ਦਾ ਐਡਰੈਸ ਨਹੀਂ ਪਤਾ ਸੋ ਜਿਹੜੇ ਨੇੜੇ ਦੇ ਮੇਰੇ ਨਾਲ ਜੁੜੇ ਹੋਏ ਨੇ ਪਲੀਜ਼ ਇੱਥੋਂ ਪਲਾਂਟਸ ਲੈ ਕੇ ਜਾ ਕਰੋ ਠੀਕ ਹੈ ਜੀ ਇਹ ਦੱਸਣਗੇ ਦੱਸ ਦਿਓ ਕਿੱਥੇ ਜਾਵਣੀ ਤੁਹਾਡੀ ਨਰਸਰੀ ਸਰ ਆਪਣੀ ਆ ਨਰਸਰੀ ਗੁਮਿੰਦਗੜ੍ਹ ਰੋਡ ਆਏ ਹਾਈਵੇ ਰੋਡ ਤੇ ਬੀਪੀ ਵਾਲਾ ਰੋਡ ਮੈਕੜੀ ਦੇ ਸਾਹਮਣੇ ਹਾਂਜੀ ਮੈਕੜੀ ਤੋਂ ਪਜੀ ਦਿਨੇਸ਼ ਨਰਸਰੀ ਦਿਨੇਸ਼ ਨਰਸਰੀ ਹਾਂਜੀ ਠੀਕ ਹੈ ਜੀ ਤੇ ਇੱਥੋਂ ਲੈ ਲੈਣ ਤੁਹਾਨੂੰ ਪਲਾਂਟ ਠੀਕ ਹੈ ਵੀ ਜਿਹੜੇ ਜਿਹੜੇ ਜੁੜੇ ਹੋਏ ਨੇ ਹਾਂ ਠੀਕ ਹੈ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਕਰ ਦਾਂਗਾ ਹੁਣ ਕਿੰਨੇ ਨੂੰ ਹੋ ਗਏ ਲੈ ਮੈਨਾ 25 ਨੂੰ ਅਗਾ 20 ਦਾ ਦਿੰਦਾ ਸੀ ਪੈਣ ਅੱਛਾ 5 ਰੁਪਏ ਪਾਤੇ ਨਿੰਬੂ ਦੇ ਸਿੱਧੇ ਹੀ ਅੱਛਾ ਲੈਵਨ ਹੋ ਗਿਆ 25 ਤੇ ਕਿੰਨੇ ਦਾ ਰਸ ਹੋ ਗਿਆ 20 ਉਹਦਾ ਪ੍ਰਾਈਸ 5 ਰੁਪਏ ਵਧਣ ਦਾ ਕਾਰਨ ਨਹੀਂ ਨਿੰਬੂ चल रहा टेलर लगे हुए ने आज अच्छा ते हुन आपा पहुंच चुके हैं घर प्लांट शाम दोपहर टाइम लग जंदे इस करके आपा शाम लगावांगे फिलहाल मैं फ्री से ते थन पता दा बाबा जी प्रति श्रद्धा मम्मी ने दी बहुत आगी सो आपा भी मगर श्रद्धा बढ़ाने दी कोशिश कर रहे हैं ते ए सीगा ओथे दी सेल्फ जड़ी ओदी तैयारी कर रहे हैं आपा बाबा जी दी कमरे दी ते ओदे लिए आपा डेकोरेशन दे भी गुड टगर लगा रहे हैं कि तैयारियां चल रही हैं ते जेड़े नेड़े तेड़े ने ਉਹ ਪਹੁੰਚੇ ਬਾਬਾ ਜੀ ਦਾ ਆਸ਼ੀਰਵਾਦ ਲੈਣ ਠੀਕ ਆ 19 ਤਰੀਕ ਦੇ ਤੁਹਾਨੂੰ ਮੈਂ ਦਿਖਾ ਬੋਰਡ ਦਿਖਾਤਾ ਸੀ ਨਾ ਮਾਰਨਿੰਗ ਵਿੱਚ ਬੋਰਡ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਹੀ ਲਿਆ ਹੋਣਾ ਤੇ 19 ਤਰੀਕ ਦੇ ਦਿੱਤੀ ਵੀ ਹੋਈ ਤੇ ਉਸ ਦਿਨ ਹਮਾ ਕੇ ਪਹੁੰਚੇ ਉੱਤੇ ਬਾਬੇ ਦਾ ਆਸ਼ੀਰਵਾਦ ਗੱਫੇ ਪਰ ਰੱਖ ਕੇ ਮੜਾ ਨਾਲ ਪਰਮ ਰੱਖ ਲਓ ਜਿਆਦੇ ਕਰੀਏ ਆ ਦੇਖੋ ਨੰਨਾ ਕਿਵੇਂ ਦੇਖ ਰਿਹਾ ਸੀ ਨਾ ਦੇਖੀ ਉਧਰ ਨੂੰ ਨਨੇ ਉਹਦੇ ਕੀ ਉਧਰ ਉਧਰ ਦੇਖੋ ਉਹਦੇ ਕੀ ਹਾਂ ਉਹਦੇ ਕੀ ਵਿੱਚ ਨੂੰ ਦੇਖ ਦੇਖ ਉਧਰ ਨੂੰ ਕੀ ਆ ਉਹਦੇ ਦੇਖ ਤਾਂ ਕੀ ਆ ਕੀ ਦੇਖਦੀ ਸੀ ਨਾਨੋ ਕੀ ਦੇਖਦੀ ਸੀ ਕੀ ਦੇਖਦਾ ਸੀ ਨੂੰ ਕੀ ਦੇਖਦਾ ਸੀ देख ला दोबारा देख ला ए अपरे ओ गई बॉल जा जाके लेके आओ जाओ जाके लेके आओ और आप जाके ले लो ना हुन इधर जवांगे मिट्टी चाची
ਬੂਟੇ ਲਗਾ ਕੇ ਹੁਣ ਆਪਾਂ ਨੇ ਹੈਂਗ ਕਰ ਲੈਣੇ ਨੇ ਜਿਹਨਾਂ ਜਿਹੜੀ ਸਾਡੀ ਬਾਲਕਨੀ ਆ ਉਹ ਸੋਹਣੀ ਲੱਗੂਗੀ ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਸਵੇਰ ਦੇ ਤਰਦਤ ਕਰ ਰਹੇ ਆ ਨਾ ਸਵੇਰ ਦੇ ਬੂਟੇ ਛਾਂਟ ਛਾਂਟ ਕੇ ਲੈ ਕੇ ਆਏਗੇ ਤੇ ਮੈਨੂੰ ਆ ਨਾ ਕਾਫੀ ਟਾਈਮ ਤੋਂ ਮਤਲਬ ਅਟਰੈਕਟਿਵ ਲੱਗ ਰਹੀ ਅਸੀਂ ਟੋਕਰੀਆਂ ਹਨਾ ਤੇ ਅਮੂ ਕਾਫੀ ਟਾਈਮ ਤੋਂ ਸੀਗਾ ਵੀ ਆਪਾਂ ਇਹ ਲਗਾਈਏ ਸੋਹਣੀਆਂ ਲੱਗ ਰਹੀਆਂ ਨੇ ਹਨਾ ਹਜੇ ਤਾਂ ਪ੍ਰੋਪਰ ਇਹ ਜਦੋਂ ਹੋ ਜਾਣਗੀਆਂ ਫਿਰ ਉਹ ਜ਼ਿਆਦਾ ਸੋਹਣੀਆਂ ਲੱਗਣਗੀਆਂ ਇਹਦੇ ਲੱਗ ਜੂਗਾ पानी लिया मम्मी पाउन और भी ठीक है मम्मी चढ़ के मूवी लगनी चाहिए बाद तौर पर शाम मुड़े जाता फ्लैट्स बारे दसन तो पहले मैं कहूँगी भी चैनल सबसक्राइब कर लो तो फ्रेंड्स ना शेयर कर लो तो जे मतलब चैनल से नवे जुड़े हुए चैनल सबसक्राइब करो जो पहले तो जुड़े हुए हैं वो फ्रेंड्स ना शेयर कर दो प्लीज तो जाते हुए लाइक का बटन जरूर दबा दो अगर ब्लॉग अच्छा लगे है ना और यही ना मतलब सिर्फ एक तैयारी जी हैगी है ना मैं फिलहाल एक मतलब मोटा मोटा जो आप कहने भी मटीरियल तैयार कर रही हाँ जी तो उस तो बाद आप प्लान देखते हैं तो है ना एक जिम्मे आप कहने भी एक मटीरियल जहाँ तैयार कर रहे हैं फिलहाल मैं ये भी मटीरियल इकट्ठा कर ला फिर एक आप बालकनी बनावे बालकनी मतलब डेकोरेशन किदा करनी कि बालकनी वोटी होनी चाहिए है ना फिलहाल मेरे मतलब दो साल हो मतलब ये लाल विह हो तो भी फिर मैं हजे कोई पहला तो प्री प्लैन की हुई है भी हाँ मैं मतलब बालकनी वधिया बनानी अपनी है ना तो इस करके मैं थोड़ा थोड़ा मटीरियल इकट्ठा करी जाने जिस दिन आप बनावे प्रॉपरली बालकनी जिदा मैं चाहनी हूँ फिर मैं थोड़ा अपने दिखाऊंगी ड्रीम पूरा होया है फिलहाल अजे जुड़े हुए हैं तो तुम भी बने रहो जब तक अपनी बालकनी का मतलब पूरा मटीरियल कंप्लीट नहीं होता है तो बाकी ब्लॉग देखने के लिए है ना दोबारा फिर कहूँगी चैनल में सबसक्राइब कर दौ तो उदों पहला जल्दी चाहिए थोड़ा जहाँ करके आप ज़्यादा नहीं बोल पाए है ना तो इस करके हूँ एक आह चीज़ा दरफैक्टली सारे को होगी बट आ नवा कलर से फिलहाल ही मुरझा आ चुके हैं है ना इधर फैक्ट्री तो मोस्टली हूँ तो सारे ने घर हो गई है ना पर एक डिफरेंट जहाँ कलर सी सो चैनल जाते हैं लाइक शेयर सबसक्राइब तो कमेंट करके दसो ब्लॉग कि थैंक यू सो मच नज़दीक ब्लॉग के ना थैंक यू वाचिंग।